जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप जम्मो संगवारी मन ला हमर पूरा परिवार की तरफ से रक्षाबंधन की बहुत बहुत बधाई हो। आप मन कैसे सेलिब्रेट करे हो, कमेंट करके जरूर बताओ। का आप मन अपन मायके गे रहे हो कि आप मन के भाई या ननद मन आप मन के घर आए रहिसे, तो ओला जरूर बताओ संगवारी हो। तो सबसे पहली ये अर्ली मॉर्निंग के वीडियो हरे, एकदम सुबह सुबह चाची अउ चाचा मन राखी बांधे बर आए रहिसे, तो हमन तैयार भी नहीं हो रहेन। देख सकत हो मम्मी गाउन में हे, महू तैयार नहीं हो, काबर कि जस्ट उतने टाइम खाना वाना बना के तैयार हो रहेन। हमन सोचेन कि खाना वगैरह बना लेथन, खा वा लेथन, काबर कि मुहूर्त लेट से, वैसे हमन उपवास नहीं रखन संगवारी हो, मैं सही बतात हूँ। भगवान जी ला सबसे पहले हमन राखी बांधन, ओकर बाद खाना वाना खा लेथन, काबर कि कई साल हमन ला राखी में जाना रहिथे, कई साल हमर भाई मन आथे तो बहुत लेट हो जाथे, शाम वाम भी हो जाथे, कई बार तो रात को मुहूर्त रहिथे, तो उपवास नहीं रखन हमन ह, खाना खा लेथन। तो ओकर वजह से मैं ह जस्ट खाना वाना बना के रेडी रही हूँ। फिर चाची मन आइस ना, तो जल्दी जल्दी राखी बांधना रहिस, तो ओमन ला भी अपन नानी यहाँ जाना रहिस, ईसु मन ला, चाची ला अपन मायके जाना रहिस ना, तो फिर बिना तैयार हो ही राखी बंधवा लेन हमन ह। तो चाची बांधिस मम्मी पापा ला और ईशु बांधिस हे हमन ला। एमन हरे हमर पुराना घर के किरायादार हे, समझ जाओ, किरायादार नहीं भैया, घर हरे, काबर कि एमन जब से रहिस ना तब से एकदम घर टाइप के रहिस हे। ईशु तो पूरा ऊपर में रहे, एमन ह नीचे में आके खेले, अउ अपन मम्मी पापा के पास नहीं जाओ, नीचे में ही रहूँ करके बोला, शायद शादी के पहली बात हरे हा। लेकिन मैं जानत हूँ, काबर ईशु ल बचपन से छोटे रहिस हे तब से जानत हूँ। वो यहाँ पर मोला भी बांधत हे भाभी वाले राखी। संगवारी हो, भाभी मन ला राखी बांधना कब से चालू हे, आप मन थोड़ा मोला कमेंट करके बताओ, काबर कि मैं तो नहीं जानत रहे हूँ। मोला ऐसे लगथे कि भाभी ला ना रक्षाबंधन के ये उद्देश्य से नहीं बांधे, फ्रेंड के उद्देश्य से बांधे, ऐसे लगथे। काबर कि ओखर राखी भी अलग रहिथे, का लुम्बा बोलथे शायद ओला, कमेंट में बताओ आप मन ह का बोलथे। तो यहाँ पर देख सकत हो ईशु कितना बड़े हो गए हे और एकदम सुंदर भी दिखथे। छोटे रहिस तब के खिला हे, पालन पोषण करे मम्मी पापा मन इंखर मन के। तो यहाँ पर देख सकत हो मम्मी ह राखी बांधत हे मामा जी ला, अउ सब झन आए रहिस ना, तो इतना अच्छा लगिस हे सेलिब्रेट करके। आगे आप मन ला देखे बर मिलही कि अउ कौन कौन मेहमान आए हमर घर में। तो यहाँ पर दो तीन राखी, मतलब जितना भी बहन मन के राखी रहिस ना, सब ला लेके आ रहिस मामा जी ह। तो मम्मी बांधिस यहीं, ओकर बाद फिर श्रीफल देथे। तो कुछ दो या ना दो, लेकिन श्रीफल बहुत ज़्यादा जरूरी है। पानी वाले फल अपन भाई ला देना, खास करके रक्षाबंधन में, है ना संगवारी हो। तो कैसे लगत हमर मन के रक्षाबंधन सेलिब्रेशन, आप मन कमेंट करके बताओ। बस घर में ही सेलिब्रेशन करे हन और कहीं जाके बांधना तो नहीं रहे हमन ला, वो बाकी भाई मन के तो भेजवा दे रहे हन। तो जेन मन घर में से वो मन ला हमन राखी बांधे हन, है ना। बगल में पापा बैठे हे तो देख के ऐसे लगत कि मम्मी पापा ल तको राखी बांधी का कहिके, लेकिन नहीं, बुआ साइड में खड़े हे, बुआ जी ह राखी बांधी। अउ दो तीन बुआ मन के राखी आए रहिस हे तो सब ला एक साथ बांधिस बुआ जी ह। अउ बुआ कैसे दिखत कमेंट में बताहू, मम्मी कैसे दिखत हे, मतलब हमन सब झन कैसे दिखत हन, हमर मन के साड़ी कैसे दिखत तेला प्लीज कमेंट करके बताहू, है ना। काबर कि रक्षाबंधन रहिथे ना, तो चाहे लड़की होए चाहे लेडीज होए, हर कोई एकदम सजथे धजथे। तो यहाँ पर बुआ जी ह राखी बांधत हे। ओकर बाद, हाँ, पहले राखी बांधी, ओकर बाद मिठाई खिला। सब राखी ल पहली बांध लेथे, तहन आखिरी मिठाई ल खिलाहूँ कहिके ना, बुआ दिमाग लगाइस हे। वैसे एकदम अच्छी है संगवारी हो हमर बुआ जी ह। बुआ सास हरे, एके झन बहन है पापा के, अउ एक झन भाई है, दो भाई एक बहन होथे। बुआ जी के भले 50 साल चलत हे, लेकिन देख के लगे नहीं कि ओकर 50 साल चलत होही करके, काबर कि ओकर एज ना, अभी चेहरा में थोड़ा से झाई वगैरह हो गए तो इतना दिखत, लेकिन एकदम सुंदर दिखथे बुआ। बच्ची असन दिखथे, 16-17 साल के होही तैसे। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, नारियल पकड़ाथे पापा जी ला। अब मैं ना अभी जस्ट खाना खा के आऊँ ना, तो मोर से वॉइस ओवर हो नहीं पाथे, काबर कि खाते साथ करबे ना तो थोड़ा से अनकम्फर्ट लगथे, है ना, बैठे बैठे में तकलीफ होथे। तो यहाँ पर आगे मोर बारी राखी बांधे के, देख सकत हो आप मन ह, महू बांधत हव अपन भाई ला, जागृति ला, भतीजा ला, मोक्ष बाबू ला। मोक्ष बाबू के बाल पतला पतला हे अभी, काबर कि बीच में मुंडन हो रहिस ना, तेकर सेती ज्यादा बाल नहीं आए अभी ओकर। जैसे ही राखी बांधे ल करो, दिया विया ल पकड़े ल करत रहिस बाबू ह। ओकर बाद चढ़ा देंव घर में फूल, ताकि वो फूल से खेलत रहे करके। अब फूल इतना देर तक खेलिस कि राखी भी बंधवा लिस, अउ कुछ पता भी नहीं चलिस, मिठाई वगैरह सब खा लिस वो। वो दे। बच्चा मन ला ना कुछ भी देबे ना हाथ में, त सीधा मुंह में डाले के काम ही रहिथे छोटे बच्चा मन के। तो संगवारी हो, मोर साड़ी कैसे लगत कमेंट में बताहू। एला ले रहेन हमन रायपुर से, ऑफलाइन ले रहेन, कोई प्रमोशन नहीं करत हूँ। आजकल ऐसन सब साड़ी मन ट्रेंड में चलत हे, बांधनी साड़ी बोलथे शायद, है ना। ब्लाउज ह सिलाए नहीं रहिस, फिर भी दूसरा ब्लाउज में पहिन ले रहे हूँ, पिंक पिंक मैचिंग आ जाही करके। सिलवाहूँ अभी कमरछठ राखी में। ए बार शायद 1:30 बजे तक मुहूर्त रहिस हे। अब एकदम मुहूर्त भद्रा भद्रा तो नहीं रहिस हे, तो रात तक बांधना उचित रहिस हे, दरी तो बांध सकत रहेन। तो हमन शायद 1:30-2 बज गे रहिस हे बांधत समय ले। तो यहाँ पर मोर भाई अउ भाभी ह मोर से आशीर्वाद लेवत हे। भाभी नो हे, भाई बहू हरे, है। तो बारी आ गया बाबू के राखी बांधे के। तो मोक्ष बाबू ला राखी बांधत, देखो कितना मस्त बैठे हे सोफा में अकेला। अब फूल ला धरा दे हे तो बढ़िया आरती वारती सब करवाइस हे, लेकिन बदमाश लड़का राखी नहीं बंधवाइस हे, खेले लग गे राखी ला, मुंह में डालत रहिस बार बार। तो बाद में पहिनिस फिर जब वो सो गई तो। और रिया बेबी है ना, खुद से तैयार हो जाथे। देखो आप मन, वो न तो हेयर स्टाइल करवाए, न तो मेकअप करवाए, कुछ भी, खुद ही मेकअप कर लेथे अपने और खुदे तैयार हो जाथे। आजकल मोला बोले भी नहीं कि मम्मी तैयार कर दो, ऐसे कहिके, जैसे भी होथे अपने हो जाथे। तो बताना रिया के ड्रेस कैसे लगत आप मन ला। छोटे बच्चा रहिथे ना घर में, तो एकदम रौनक आ जाथे संगवारी हो, एकदम मस्त लगथे। और मोक्ष ह तहान रोना चालू कर दिस, एकदम लाइट वगैरह बहुत सारा देखिस त। वो थोड़ा से ना दूसरा जगह अनकंफर्ट महसूस भी करथे, काबर कि घर में वो ह सब झन ला पहचानथे, आस पड़ोस के मन ला भी पहचानथे। वो हमर यहाँ आथे त हमन नया नया हो जाथन ओकर लिए, काबर कि बहुत बहुत दिन में आथे, तेकर वजह से। तो यहाँ पर बांधत जागृति अपन भैया ला राखी। संगवारी हो, यहाँ पर देख सकत हो, इंद्रानी दीदी ह अपन भाई ला राखी बांधत हे, है ना। और इंद्रानी दीदी के जो बेटा हे ना, ओमन ला रिया भी राखी बांधथे। और एकर यहाँ नंदोई भैया ल भी मैं राखी बांधथों, लेकिन वो दुकान चले गे रहिसे, छुट्टी नहीं दिस ओकर, तो मैं नहीं बांधे हूँ। तो यहाँ पर देख सकत हो, दीदी कितना सारा पकवान बना के लाए अपन घर से, अपन भाई मन ला पेट भर भर के खिलावत हे। कुछ वो का बोलथे, खाजा बना के लाए रहिसे, अच्छा लगिस हे, है ना। अउ अच्छा लगथे संगवारी हो, जैसे कोई फेस्टिवल वगैरह में सब कोई एक साथ मिलबे त। इधर बहुत अच्छा लगिस हे, मामा जी भी आए रहिसे, भैया भी आए रहिस, तो बहुत अच्छा लगिस हे। अउ पूरा ननद मन आए रहिसे, दीदी मन आए रहिसे, बुआ भी आए रहिसे। बुआ ह ना शायद रक्षाबंधन में हमर मन के शादी होए के फर्स्ट बार आइसे, मतलब पहली आत रहिस होही, मैं नहीं जानत रहे हूँ, लेकिन शादी के बाद रक्षाबंधन में फर्स्ट टाइम आइसे। तो यहाँ पर रिया बेबी बांधत अपन भाई मन ला राखी। अउ वीडियो कैसे लगत आप मन ला जरूर से कमेंट करके बताओ। हैप्पी रक्षाबंधन बोल देना कमेंट में, है ना। अउ सबके सब कैसे दिखत हन, कैसे सेलिब्रेट करे हन। वैसे तो सब अपन अपन घर में अच्छा से ही सेलिब्रेट करथे, लेकिन लाइक अउ कमेंट करथो ना आप मन, तो दिल से खुशी होथे संगवारी हो। तो प्लीज़ लाइक करे करो। अउ बहुत दिन के बाद में ब्लॉग बनात हूँ, काबर कि रिया बेबी के बर्थडे वाले ब्लॉग के बाद सीधा ये वाले ब्लॉग मिलत हे। अउ आगे आप मन ला अच्छा अच्छा ब्लॉग भी देखे बर मिली, काबर कि अभी रक्षाबंधन आने वाला है। ए, रक्षाबंधन तो निकल गए, सॉरी, जन्माष्टमी आने वाला है, कमरछठ आने वाला है। कमरछठ हमन इतना अच्छा सेलिब्रेट करने वाला है, जेमन आसपास के हो ते मन आ जाहू हमर यहाँ पूजा करे बर मंदिर के पास, है ना। काबर कि ये पूरा मोहल्ला के मन ह मनाबो एक साथ करके सोचत हन। तो यहीं सामने मंदिर के साइड में या फिर सामने जैसे भी हो, टेंट वगैरह लगवा के बढ़िया से सेलिब्रेट करबो, तो बहुत मज़ा आने वाला है। चैनल ला सब्सक्राइब करके रख लेना और हर वीडियो में लाइक कमेंट ज़रूर करो। आप मन के कमेंट आथे तो हमन ला मोटिवेशन मिलथे कि हाँ, ऐसे टाइप के वीडियो बनाना। और कमेंट करके बताया करो कि कैसे टाइप के ब्लॉग बनाओ, काबर कि बहुत दिन हो गए मैं ब्लॉग वगैरह भी शूट नहीं करत हूँ, तो अब करहूँ, काबर कि फेस्टिवल आवत था। तो यहाँ पर देख सकत हो, मंजुला दीदी राखी बांधत हे हमन ला। मंजुला दीदी हरे हमर पुराना घर तरफ के पड़ोसी, जे बचपन से राखी बांधथे एकर पापा ला। तो ए तरफ आ गए ना, तो यहाँ भी आथे दीदी ह। तो ऐसे ही रहना चाहिए संगवारी हो, अगर कोई राखी बांधत हो ना, तो बचपन से बांधो, स्टार्टिंग से बांधो, और जब तक बांध सकत हो तब तक बांधो, मतलब जब तक जिंदा हो या फिर भाई है तब तक राखी बांधो, काबर कि ना बीच में छोड़ना नहीं चाहिए, है ना। और नहीं बांधा तो फिर पूरा ख़त्म ही करो। और बीच में छोड़ छोड़ के बांधना अच्छा भी नहीं लगे, है ना। फिर बांधत हो, फिर छोड़त हो, फिर बांधत, फिर छोड़त हो, तो कोई भी भाई बहन के लिए होए, मोला तो वैसे ही लगथे भाई। मैं अगर कोई ले एक बार राखी बांधना छोड़ दूँ तो दोबारा नहीं बांधूँ, चाहे वो कोई भी रहे, है ना। तो यहाँ पर हमन भी दीदी मन ला मिठाई खिलाथन। मंजुला दीदी और लाकेश दीदी दोनों झन आथे हर साल राखी बांधे बर, और बहुत अच्छा लगथे। और दोनों झन के बॉन्डिंग इतना अच्छा है, दोनों फ्रेंड हरे बचपन के। और ससुराल भी शायद यही, हाँ, लाकेश दीदी के ससुराल तो यही हरे, मंजुला दीदी के मायके हरे, तो मिलना तो हो ही जाथे दोनों झन के हर फेस्टिवल में। और तीजा में भी आई है मन ह, और एकर मन के साथ हमन इतना सारा रील बनाना, आगे आप मन ला देखे बर मिली संगवारी हो। तो वीडियो लास्ट होने वाला है, जाए से पहले आप मन वीडियो ला लाइक करके जाहू और कमेंट कर दूहू। भाभी वाले राखी। दीदी ही स्टार्ट करिस ना भाभी वाले राखी बांधे, तो मैं भी पिछले साल से फिर जागृति ल बांधना स्टार्ट करे हूँ। तो आज के वीडियो यहीं तक रही संगवारी हो, बस बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट वीडियो में।